नाज़रीन, अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया त तोशाखाना केस जी ॿुधणी 20 डिसंबर ताईं मुलतवी थी वई आहे। एहतसाब अदालत इस्लामाबाद में नवाज़ शरीफ, आसिफ ज़रदारी, यूसुफ रज़ा गिलानी ख़िलाफ़ तोशाखाना केस जी ॿुधणी थी, जंहिं दौरान नेब प्रोसिक्यूटर इरफान भोला ऐं सुहेल आरिफ अदालत में पेश थिया। वकील सफ़ाई काज़ी मिसबाह अदालत खे ॿुधायो त नवाज़ शरीफ सवालनामे जो जवाब जमा कराए छॾियो। नेब प्रोसिक्यूटर जो चवणु आहे त जवाब जमा थी वियो आहे, वधीक कार्रवाई लाइ वक़्तु घुर्बल आहे। वकील काज़ी मिसबाह जो चवणु आहे त रेफरेंस में जेका नवाज़ शरीफ जी गाॾी लिखी वई, इन जी वापसी जो को बि रिकॉर्ड न आहे। नवाज़ शरीफ का गाॾी घुरी, इन जो बि को दस्तावेज़ मौजूदु ई न आहे। नाज़रीन, अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया त तोशाखाना केस जी ॿुधणी 20 डिसंबर ताईं मुलतवी थी वई आहे। एहतसाब अदालत इस्लामाबाद में नवाज़ शरीफ, आसिफ ज़रदारी ऐं यूसुफ रज़ा गिलानी ख़िलाफ़ तोशाखाना केस जी ॿुधणी थी, जंहिं दौरान नेब प्रोसिक्यूटर इरफान भोला ऐं सुहेल आरिफ अदालत में पेश थिया। वकील सफ़ाई काज़ी मिसबाह अदालत खे ॿुधायो त नवाज़ शरीफ सवालनामे जो जवाब जमा कराए छॾियो। नेब प्रोसिक्यूटर जो चवणु आहे त जवाब जमा थी वियो आहे, वधीक कार्रवाई लाइ वक़्तु घुर्बल आहे। वकील काज़ी मिसबाह जो चवणु आहे त रेफरेंस में जेका नवाज़ शरीफ जी गाॾी लिखी वई, इन जी वापसी जो को बि रिकॉर्ड न आहे। नवाज़ शरीफ का गाॾी घुरी, इन जो बि को दस्तावेज़ मौजूदु ई न आहे।